मिसी घास तेल जकरा शानी में पियोनी माई के आगे जी बोझा सोची के जियोनी। मिसी घास तेल जकरा शानी में पियोनी माई के आगे जी बोझा सोच के। आज जगरे दरवाजे जगरे माता जी के दोस्ती में अनुपस्थित वाणी उनकी तरफ से आशीर्वाद मिलल ये प्रोग्राम के जे लाइव कर रहल बा सोशल मीडिया पर जगरे माध्यम से पूरा प्रोग्राम देखल जा सकता। दुगोला एक्सप्रेस भैया की तरफ से स्वागत अभिनंदन पुरस्कार मिलल। मिसी घास तेल जकरा शानी में पियोली माई के आगे जी बोझा सोच के जियोली। बसवा से कपड़ा उहे पुतवा मारेला बसवा से कपड़ा उहे पुतवा मारेला। चाचा की तरफ से आशीर्वाद मिलल। माता जी ये संसार से विदा हो गई। खुशी बात की प्रभु के शरण में अच्छे से स्थान दी है कामना बा। लिखा तारे राणा जी की जब बेटा छोट रहेला बबुआ अपन अंगूरी जरावेला माई तुरंत मुंह में लगा के अंगूरी लगी जुड़वावे। जब वो बेटाया अंगूरी जरौला मुहावा में अंगूरी ले माई जुड़वौला। जब वो बेटा अंगूरी जरौला मुहवा में अंगूरी ले माई जुड़वौला। मुहवा में अंगूरी ले माई जुड़वौला। लेकिन उहे समय परिवर्तन होला। मरघट पे स्मशान पे होला का माई के बदनिया जोरे माई के बदनिया जोरे बैठी निहारेला। माई के बदनिया जोरे बैठी निहारेला। अगिया से उहे पुतवा मुहवा के जारेला। अगिया से उहे पुतवा
लिखा तारे एमन हमार आपके केहू के कोनो दोष नहीं है। इस संसार के ऐसा रीति रिवाज बनावल बा कि चाहे कितनो मोहब्बत होके प्रेम होके, लेकिन जब प्राण निकल जाला वो पार्थिव शरीर के आप रख नहीं सकते। समझे न आवे नारा कई सन रीत हो, एही जा रिवाज भारी हल्का लागत हो। हल्का लागत प्रीत हो, एही जा रिवाज भारी हल्का लागत प्रीत हो। मौत से केहू नाही जीते सब हारेला, मौत से केहू नाही जीते सब हारेला। अगिया से उहे बुतवा मुहावा के जारेला, अगिया से उहे बुतवा मुहावा के जारेला। कवन पुतवा चुमे जाते माई के दुलारेला, कवन पुतवा चुमे जाते माई के दुलारेला। अगिया से उहे बुतवा मुहावा के जारेला, अगिया से उहे बुतवा मुहावा के जारेला। अगिया से उहे बुतवा, अगिया से उहे बुतवा, अगिया से उहे बुतवा। देखिए छोटू बाबा बक्सर आपके